तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल परी सीजी व्लॉग म आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो कि कल करवा चौथ हे, तो देखो रात के ही मैं मेहंदी लगा डाले हूँ। मतलब कि संगवारी हो, मैं मतलब कि 31 तारीख, आज 31, 30 तारीख के लगाए हूँ। ये देखो रात के ही लगा डरे हूँ। जितना बन पाइस संगवारी हो, मैं ओतके कन ही लगाए हूँ। ये देखो कुछ इस तरह से है, जितना मन में आइस ख्याल मैं वैसे ही छाप दे हूँ। ऐसे इटला आप मन देख सकते हो। देखो बहुत मच्छर बहुत हो गए संगवारी हो। देखो तो बस इहें तक ही बस बनाए हूँ, और ज़्यादा तो नहीं बनाए हूँ, है ना। तो बस यही बस बनाए हूँ और पैर में भी लगाए हूँ। और मोर काम कुछ नहीं होय, मतलब कि होय हे, लेकिन आज मैं अपन दीदी मन से, बहिनी मन से बात करत टाइम हो गिस हे, तो कपड़ा उपड़ा ला चुके हूँ, मोड़े ओड़े नहीं हूँ। और देखो चूड़ी ला पूरा बिखरे उखरे हे संगवारी हो, काबर कि ना मैं है ना, कल के तैयारी करत रहे, चूड़ी सेट करत रहे, काला काला पहिनना है, काला काला नहीं, जो सेट करे हैं ते रख चुके हूँ, तो कल आप मन ल दिखियो, है ना। तो देखो मोर मेहंदी के कलर कुछ इस तरह से है। तो मैं सोचे रहे ना कि एक दो दिन पहली लगाहाँ मेहंदी, तो मेहंदी तो एक दो दिन पहली लगाबे तो अच्छा रहिथे संगवारी हो, काबर कि तुरंत लगाबे तो अच्छा नहीं रचे, उतना अच्छा कलर नहीं आ पाए जितना कि आना चाहिए ततना, है ना। तो ये देखो मैं लगाए तो कलर अच्छा तो आए है। और देखो मैं पैर में भी लगाए हूँ, चलो आप मन ला देखा, पर ना पैर ला धोए नहीं हूँ मैं, दिखात हूँ तब। ये देखो संगवारी हो, बनाए हूँ, लेकिन ये सूखी तब कलर अच्छा आही। काबर के रहिस तो मैं सोचे बना दिया जाए कह दे। तो कैसे लगत है आप मन ला, कमेंट करके बताओ। सूखी तब अच्छा दिखी, कल अच्छा दिखी, है ना, कल भी दिखा दा। वो आप मन तो मेहंदी देख रहे हो, वो नहीं धुला है, मत धो, मत धो बोलते सर, मत धो बड़ो जी। तो मोर आवी जी आगे हे, तो चलो मैं कपड़ा ला फटाफट मोड़ लेवत हूँ संगवारी हो। तो आप मन मोर ब्लॉग में ऐसे ही बने रहू। और हाँ संगवारी हो, जेमन फर्स्ट बार मोर ब्लॉग चैनल देखत हो, सॉरी, मोर जो ब्लॉग ला देखत हो, तेमन जाके मोर चैनल में सब्सक्राइब कर दो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो, है ना। और कमेंट भी कर दो भर भर के। तो चलो मैं कपड़ा जमा लेता हूँ, तो आप मन मोर ब्लॉग में ऐसे ही बने रहो। तो संगवारी हो, एकरा मैं अउ मरावी जी हमन बात करत करत काम करत रहो मैं, है ना। वो भी अपन थोड़ा कुछ काम रहिस हे, वो अपन काम कर दिस हे, मैं अपन काम करत रहो, तब ओला हंसी भी आत रहिस संगवारी हो, मोड़े एकदम भिड़त रहिस त, है ना। त मैं कहत रहो, "मत मोड़ जी, ते आराम कर, अभी आए ड्यूटी ले," से कहत रहे संगवारी हो, है ना। तब बोले हम दोनों कई बहुत बात करत रहेन, अच्छा लगत रहिस संगवारी हो, जल्दी आ गिस ड्यूटी ले। अउ मोर काम भी नहीं होए रहिस, झाड़ू बर्तन बस कर रहे हो, कपड़ा मोर बाकी रहिस संगवारी हो, है ना। तो चलो ऐसे ही मोर ब्लॉग में अपन बने रहो संगवारी हो, अउ वीडियो ला पूरा देखो, है ना। त संगवारी, ओकर बाद मैं किचन में आ चुके हूँ। जैसे कि आप मन देखत ह, चाय बनात हो मैं हा मरावी जी अउ मोर बर। तो एकरा, ओकर बाद चाय बन गिस त ढारत हो संगवारी हो। तो चलो मैं मरावी जी ला मोर बर रख के आवत हूँ, मतलब कि, है ना, रखे गे रहे हूँ। ओकर बाद यदि रिटर्न आया हूँ मोबाइल ले संगवारी हो। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, मच्छर बहुत ज़्यादा हो गए, तो कॉइल जलाए हूँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, एकरा पियत हन हमन चाय बात करते हुए। तो चलो संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन बने रहू अउ वीडियो में मया दुहू, दुलार दुहू आप मन, अच्छा अच्छा कमेंट करहू, अउ जेमन सब्सक्राइब नहीं करत, तेमन जाके मोर चैनल में सब्सक्राइब कर लू संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली मैं तैयार हो चुकी हूँ जी। के साथ संगवारी हो, आज के ब्लॉग बस अते तक ही रही। तो चलो नेक्स्ट ब्लॉग में मिलबो संगवारी हो, तब तक के लिए। अउ हाँ संगवारी हो, जेमन मोर चैनल में जाके जेमन सब्सक्राइब नहीं करे, तेमन जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, अउ बेल आइकन घंटी बजा दो। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग बस इतने तक ही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।